अई हो। अटल कुंवारी नारी आवो दाई, अटल कुंवारी नारी आवो। अटल कुंवारी नारी आवो दीदी, अटल कुंवारी मैं नारी आवो। अटल कुंवारी मैं नारी आवो दाई, अटल कुंवारी मैं नारी आवो। अटल कुंवारी नारी आवो दीदी, अटल कुंवारी मैं नारी आवो। मैं हा नारी आवो दाई। दाई। मैं हा नारी आवो गा। भैया। अटल। ओ मैं हा नारी आवो बहिनी, अटल कुंवारी मैं नारी आवो। मैं हा नारी आवो गा भैया, अटल कुंवारी मैं नारी आवो। 10 झन डउका डोंगरगढ़ में बना रहे पठान ला वो। मार मार के, मार मार के पठान गठान पाट गो। मैं कहा पठान, अब तोर सन नहीं पारों गठान। हाव, अब ये दे आखिर आका मइके में बइठे हंव। मने मन सोचथों बहिनी, कोनो डाहन के सगा आतिस, बनइया आतिस, बना के चल देतेंव भगवान, कहीं नहीं मोर जिनगी ह सुधार जातिस कहि के वो। न कोई सगा आय, न कोई बनइया आय। कइसे ढंग के मोर जिनगी कटही, त मिही जानहूं यार। ए पांचो। अई काय कका, काय गा? अरे का बात ला गोठियाथस भीतरी डहान वो? काला गोठियाहूं कका, कचरा फेंक के आत रहेंव। हाँ। उही ला मने मन में घर में आ पहुंचे नहीं हंव। अउ सोचत रहेंव कका, काला गोठियाहूं ई बात ला। अरे चिंता करे कोई बाते नहीं हे। अई काला गा? अरे सगा आवत हे सगा। ये नहीं सगा आथे। तब? कइसे सगा गा? अरे तोला देखे बर आवत हे नोनी। ये नहीं, मोर किस्मत जब वाह। सुनत हस पांचो? का ए? एक काम कर। हाँ। ते घर डहा जा, हाँ। अउ घर द्वार ला मस्त साफ सफाई करके रखबे। हाँ। अउ तहूं नहा धो के स्नो पाउडर लगा के रखबे। मैं जल्दी भेजत हंव सगा मन ला। ते फिकर झन कर जा कका, मैं अभी घर में जात हंव, घर द्वार ला अमली पहर के, नहा धो के मार स्नो पाउडर चुपर के मैं घर में रहूं। ले जा। जल्दी भेजो सगा मन ला। अउ मैं हा नारी। अटल कुंवारी मैं नारी आवो, मैं नारी आवो गा भैया। अटल कुंवारी मैं नारी आवो, मैं नारी आवो भैया। अटल कुंवारी मैं नारी आवो, मैं नारी आवो, अटल कुंवारी। हमर का सगा भैया हे वो, घर ला बाहर लेथों यार। श्रीमती टाको बाई, नहीं, पांचो बाई। चश्मा पोंडा हे का जी? पाँचों, पाँचों, पाँचों। चल दाई, खत बात लगा दे तो। चिल्ला, चिल्ला। चिल्लाओ। चिल्ला। चिल्ला। अरे कोन हो गोय? का तरारो में से मिथवा? सगा मन पहुंच गे का बहिनी? कोन हो नहीं हो गोय? अब चिल्ला तो दबा, कोन हो नहीं हो गोय? अरे हमन सगा अन सगा। ये दई सगा आगे तइसे लगथे फूफू। मोर घर में सगा आगे वो। बैठो सगा, बैठो, बैठो, बैठो। वाह, उघारबे त बैठबो। मरे असन मोर सुरता भुला थे वो। तिरपल लगाए च रबे तब आघू में बइठे रबो। हाँ, भैया जो एक जनात रथे कहीं बहिनी, ये दे नवा नवा दरवाजा लगा हों रोखा ला। नवा नवा दरवाजा लगा हों, एक ही हथों की खरपाट लगा देथों। खरपाट लगा हों, सगा मन दन के होगे। आगे सगा मन खरपाट ल हेरे न बइठो कहत हों। हाँ सगा, तुमन कहत हो खरपाट ल हेरबो, हेरबो सगा, फेर धुरिहा घुच के रहू। काबर नवा नवा दरवाजा लगा हन, हेरे ल धरथन तहन टिरी टिरी टिरी, टिरी टिरी टिरी, बाप रे। बात हे रोगहा वो। त कस वो, तुंहर दरवाजा कइसन मॉडल के होही? अई, हमर दरवाजा के सगा, हमर दरवाजा चाइना मॉडल के, हमर घर चाइना मॉडल के, अउ हम चाइना मॉडल के। एकर सबो चाइना मॉडल हे। ते कहीं मॉडल के रहस, ते दरवाजा ल खोल पहिली बस। खोल बस सगा, धुरिहा घुच के रहू, हम अभी दरवाजा रथन। टिरी टिरी बो, टिरी बो, टिरी टिरी बो, टिरी टिरी बोंग बोंग। आई आऊ, आऊ। देखत हस, आ खुल गे हे तिहा बोंग, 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 बोंग। आई, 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 लगिस का सगा हो? आहा। लगिस का? नहीं लगे। नहीं लगे हे? आहा। बैठो, बैठो, बैठो। कैसे आहो, कैसे आहो? ए परा। कैसे आहो? आय बर हमर रेंगत आहन। ए रेंगत अइसे मैं घोंडत आहूं। बने पूछतो दाई, कैसे आहो कथो? रेंगत आहन, मैं घोंडत आहूं कथे ले। ए बाबा, हम टूरी खोजे ल आहन, हम सुफान में आहन न जी। तूफान कथे का तूफान? हाँ, वो सिनेमा हन। डोकरा चल के मचल गे का वो? तूफान ला सुफान कथे ले। कैसे कहेगा हो कहत रहे सगा? मतलब? कहीं कुत्ता लेके आहो? हाँ, सुने हो, हाँ। तोला बैठे हे कथे। मोला बैठे कथे? हाँ। कत्ते मोला बैठे किस हो? मोला बैठे किस हो? ए, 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 ए। अबे, ए! अंधरी, एतिया। कैसे कथो? वैसन नहीं कहा था। अरे, वैसन बैठे नहीं कहे बेटा। ता तोरे नाम हे पांचो? हाँ, मोरे नाम हे पांचो। त कोई डा हाथ लमाबे? आई, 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 हाथ लमा के सगा, काबर नी लमाबो? हम तो सोचते छन सगा तिथ हाथ लमा के चल देते कहीं के। हाथ लमा के, यहूदा लमा, यहूदा लमा, ज्यादा ही गोल लगा। सब फटहन लमाबे। ये मन काबर खिसियाथे वो? अरे वो अइसन लमाई नहीं कहे। तुही मन तो लमाए के हो का? अरे कोई डहन बनाबे का कहत? अई। पति वाले बात। अई जोड़ी। हाँ। पति। हाँ। धनी। धन पुनी का। बनाबो सगा। धनी पुनी वाले। हम तो सोचते सन का बनी बनाबो। बनाबे ना। हाँ, फिर मोला खोजे बर आहों, शॉर्टकट में बतात हों। मोरे बर हरे। हाँ। आई तुहरे बर हे? मोरे बर। ओकरे बर, ओकरे बर। बात तो सही हे सगा, तुहरे बर कहत हों। फेर मनपसंद के बात हे दाई हो, एक नजर देख लेते हों, पसंद आती त जाते हों फूफू, एक नजर देख लेते हों, घूम फिर के सकल चेहरा ला। देख, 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 देख। देख लेते हों। जल्दी देख, जल्दी देख। एहू जोड़ी, एहू जोड़ी, तोरे आगू पाछू ला, आगू पाछू ला। मड़वा म दाई बड़े बड़े कुंदरू फरे। ए मन हा बिहाव गीत गाय ला हे का वो? देखी ले हो जोड़ी वाले, एतिया। बने हे सगा मन। हो गे, बने देख डरे। बने हे बाबा, बने हे, बने हे। ते हा एक भांवर घूम घूम के देखत हस। हाँ। त तोरो ल देखाबे तब। ये बाबा, फरक पड़ही का वो? अरे एकला देखा तो तोरो ल अरे देखा। ढांके रहित काला जानबो भाई। हाँ, तुहरो कहना सही हे बबा, तूहरो कहना सही हे। माने ओकर चेहरा देखे हंव, त तोरो चेहरा देखा दे बेटी कहत हस। हाँ। तब नहीं देखाबो, आहन ते, आ देखाबो सगा। ले जा, ले जा। देखा, देखा। काने मा बारी। लइका ब्यूटीफुल, लइका ब्यूटीफुल, नंबर 1। लइका मोला पसंद हे। जय। हम बनाबो। लइका मोला पसंद हे। बने हे लइका ह। खसवरिया राय झूठ। जबरदस्त लइका हे। तेजरहा बहू के डोकरा। काय? चल घर। कहाँ? दुर्रे बजारी जाबो हमन घर। अउ एला? हमू जाबो। समझाबो, जब पसंद हवा समझाबो। हाँ। ए फफा से नोनी। सब झन बता दे, फफा दे। चुप, चुप, चुप। ये दूजहा ल कतिक पन मिल जाही, तेला घलक सोचो। एतिया। सिंगर रते बेटा त टिप टाप मिलतिस। तोर तो एक झन अउ बाई हे। धन तो ये बने मिले हे बेटा, अइसन वाले नहीं मिलिस। बने हे बेटा लइका। अरे कहाँ कहाँ लाके मोला फंसा देते गा। सकल ला मत देख बेटा, हमर घर दुआर में लइका खेलना चाहिए, लइका। बात सही हे। हाँ। अतिक अकन हमर घर में धन दौलत हे, अरे। घर दुआर हे, हमर घर में लोग लइका नहीं हे। तो वो धन अउ दौलत का काम? अरे कसनो करके हमर घर में लोग लइका खेलना चाहिए बस। बस, लइका पसंद हे। बन जही ले नोनी, बता तो, एक लाइन में बता। बनही, बनही। फब्बो, फब्बो, एक नंबर फब्बो ना नोनी। हाँ, लेगबो बेटी। चल ले बन जाही, हाँ। बनही। पूछ ले अब तोला का मोरो पूछे। डाहर ले बनही सगा हो। फेर एक ठन बात हे, तुंहर पसंद आगे, मोरो पसंद आगे। फेर मोला बनाए कहिके आहो, लेकिन बात ला मोर खोल देथों। मैं पूछथों, त तुंहर घर में के झन होथो? हमर घर दू झन होथन मात्र। के झन? एक झन मैं हों, एक झन मोर बाई हे। का मोला दौरी फांदे बर लेगही वो? मैं बने पूछथों के झन होथो कथों, मैं हों, मोर बाई हे कथे। अंदाज जाहूं। इतिया। बात तो समझा के बताओ तब जानबो। बात ला मैं समझात हों। हमर घर में मोर अउ बाई हे। हाँ। 15-20 साल हो गे घर में। आई, आई। ओकर झन लोग लइका नहीं हे। हाय राम। वाह रे डोंगरगढ़ के लोकल ट्रेन, खटर खटर। यहाँ तो हे बहिनी, 10 साल हो गे, लोग लइका नहीं कथे, त काबर ढेरिया हो? कोई पैसा कर जाते हो, चल कर जाते हो, सूजी लगवाते हो। अरे डॉक्टर, मुलाजा, बैगा मैगा कतरो हो गे। अई, ठसा नहीं परिस लोग लइका के। ए हम पता चले चले। माने मोला लेगबो कहत हो? बस लेगे बर। लइका बा। लइका बा। लइका बा। मतलब लइका बा। लइका बा। हो देबो। यहू हाई ब्लड कहाथे। भगवान जी काबर नहीं देबो? हाँ। त ओकरेच बर हरे, बात ये हे, हाँ। हमर घर में अतिकन खेत खार हवे, तोला काम बुता के जरूरत नहीं हे। मतलब जाना है तो कमाना नहीं है। कमाना नहीं है। हम तो घर में नहीं कमाते, तुम्हारा रहना है, खाना है, खाना बनाना है, होई तो। मतलब इधर जाना है, बैठे बैठे रहना है, बैठे बैठे खाना है, बैठे ए! सूते सूते। नहीं। हाँ। बनही, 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 काबर नहीं बनही? घर में बैठे, कल घर बैठ खाबो। बन जाही। सगा बन जाही। त बनत हे बात ह। बन जाही। फेर एक ठन बात भी सगा, तुंहर घर जाए बर जाहूं, बने रहूं, मतलब एक ठन रहूं, रिश्ते बात ला देबे त बने होथे। कल ऊंच नीच होगे, त बने कहत हो, कभू काल कोई झगड़ा नहीं होगे, मतलब नहीं होन होय बा, कभू काल होई गे झगड़ा, तेकर बर कइसे करहूं तेला बताओ। मतलब सउत वाले कहानी। हाँ। हाँ, हाँ, समझ गयो। बात ला खोल देथों भाई। अरे, कोनो काल में तोला झगड़ा लड़ाई होई गे। बात हे। मोर 10 एकड़ के खेत हे। हाँ। 5-5 एकड़ बांट दूं। हाँ। एक ठन गाड़ी हे, पाछू डहन खड़े हे, देख लेते। रेचवा वाले हे। बेचवा नहीं बने रांधरी। पाछू दरवाजा खुल जाथे दे वाले। हाँ, हाँ, वही हरे बेटू, वही हरे। एक ठा ट्रैक्टर हे, वो तोर हिसाब से बांट लेबे। वो पंचर परे ते वाले। हाँ, वही हरे। घर में हे ते वाला। ठीक। बन जाही का होही, बना के तहू चलाबो। बन जाही। नी बनही जोंगर करे बनवाबो। बनही सगा तुमन कहात होते, काबर नी बनही? जाए बर जाबो, ले बन जाही। फेर बता, हाँ, तक तोर नाम ल मैं जान डरे, तोर नाम पांचो हे। हाँ। मोर नाम तोर पता नहीं हे। हाँ। मोला लोग मन बड़ा प्यार से, हाँ, बलदेव यादव कथे। अई, अई, बने नाम हे बलदेव यादव। काय? ये ह चार झन के बीच में मत लेकर नाम ला। चार झन के नहीं लेना हे। नहीं लेना। ठीक हे, हम चार झन के नहीं लेना, हम कैमरा वाले कर लेबो। बलदेव यादव जी। अरे! एती आ। काय? अगर कोई साहब आ गे, पूछ दिस, "तेरे पति क्या नाम है?" बलदेव यादव। हाँ। वैसन नहीं कहना है। आई? आ गे कोई पूछ दिस, "तेरे पति का क्या नाम है?" टुडू डुडू। हो गे, जान डारही बेटी। ओहो, तुहर तो गोठे मार डरथे। बन जाही, बन जाही। बन जाही ले ना? चलो। ले चलो। ले, समय कम हे, जल्दी चलो। चल। ले चलो, चलो। तुहर का बैठ के रहो। मुर्दा वाला खवा दे रो। चलो। मुर्दा वाला खवा दे रो। बंगाल के बंगला पाकिस्तान लगा ले चूना चाटा। बंगाल के बंगला पाकिस्तान लगा ले चूना चाटा। जो जो दूरिहा बलदेव। हाँ। सुसी, सुसी। हुरहा ते बता रे, नाव ह लेवा गिस, का करबो दाई? कई घांव बता, हमर नाम ल मत लेबे चिल्ला के ही। हमर घर ई हरे। ई? ई मेर बइठ। ये दई, का भूत बाप पुरखा देख मार चका चक कचा कच वो। एल कचा कच नहीं कहे। आई? चकाचक कथे। आई, हाँ, हाँ, चकाचक। हैलोजन लाइट हे, मरकरी। यहाँ का झक मारी? आई! अरे, मरकरी वो, मरकरी। नहीं, नहीं बताते, मरकरी कहिके। हैलोजन, हैलोजन। ले भीतर आ भाई, जल्दी। हमला ई कर रहा, मैं गड्ढा जाता हूँ पहली। मैं बहिरी में बैठे रहूँ। का हो गया था? बेटी, हमन ना जब भी कभी नया बहुरिया लाथन, हाँ। तो सम्मान से, इज्जत से अंदर लेके जाथन। आई। आरती उतारबो, हाँ। ते पहिली आहस, हमर बर लक्ष्मी अस। हाँ, हाँ, मैं लक्ष्मी हूँ। लक्ष्मी अस बेटी। ले बन जाही, बन जाही, ले भेजो त मैं बैठे हूँ। हाँ। ए, आई। पार्वती। इकर घर आरती ली तब भी रही बहिनी। चल दई, हमर घर सरपंच आगे तइसे लगत हे। आई, आगे वो। आगे हो। ये दे लोटा पानी, पाँव खुश रहा। हाँ। अउ डोकरा घलो पाँव पर ले, पानी लुई दे। बाबा घला गे रिहिस या? संग में लगे रहे। आई, आई पाँव पर बाबा। खुशी रह, खुशी रह। अरे गोल। बखरी में धोना है। ए दे लोटा ल भीतरा दे। रोगहा बादल भूलका फूट गे वा। ये साल भर होगे पानी बदले आथे ते ह। बच गेन दाई, बहिरी बइठा रहे, एकरे भीतरी बइठारो के नहीं मानिस। बच गे त मान गे। आइए सरपंच। का हो गे? त कइसे दुए झन दिखथो बाबा उते में? अरे, मैं हा ला डरे वो, तोला किन ली, मैं तो चार डोकरा ल पूछबे। आइए बाबा। हाँ। आई, हमर घर सरपंच ला डरे, ला डरे कथे। हाँ, ला डरे, ला डरे। कहाँ हे त मोला नहीं दिखे गा? डेरोठी में बइठे हे नोनी। अरे त देखा बा डेरोठी में बइठा। अरे, जा सम्मान से भीतरा ओला, लोटा में पानी धर के जा। आइए बाबा। अब अच्छा धर के ला, हाव। लोटा पानी धर के जाब जब। हाव। फेर का नाम हे बाबा? ओकर नाम सुंदर अखन पाँचो नाम। ये तई मोर नाम पार्वती, ओकर नाम पाँचो। हाव। एक के राशि खन बाबा, एक नंबर पार्टी। अरे सग्गे बहिनी असन दिखू, सग्गे बहिनी। आइए पाँचो। मोर दीदी आज का बहिनी? पाँचो। कइसे लगत हे? आई काय दीदी, काय या? ये पानी गोड़ धो लो। आई, ये हा का भाषा हे, गोड़ धो लो? ए राकस भाषा हे का, गोड़ धो लो? का करबो बहिनी, राकम ससुराल हन या, सबो भाषा सीखबो त चलबो या। का रंग रंग के भाषा हे, गोड़ धो लो। धो लेथों बहिनी, इतनी धो कहीं। कनकले ठंडा ल दे हे, धरो, एत लेके जाओ, गोड़ धो लो। आई धो डरे पाँचो। हाँ। त कइसे खड़े हो गे, पाँव नी परस या? अई, त हम नवा नवा आहन त ते पाँव नी परस या? ते कइसे गोठियाथस तई? कइसे यार? अई, भले ते उमर में बड़े होबे थोबे पांचो। हाँ। नत्ता में तोर ले बड़े हों, मोर पीछू म हस बहिनी, त ते ह परबे पांचो। अई ले दीदी, कहाथस त पर देथंव या। चुप, चुप, चुप। खुशी रह पांचो, ई दिन के आते भगवान तोर बेटा लइका दे पांचो। तीज कहीं का हो? अई पांचो। काय? त तोला तो बिक्कट बा सुंदर कथे हमर घर बाबा बतात रिहिसे। हाँ, फक फक ले। त लेन देखान दई हमन मुहूँ ला। काला? तोर मुहूँ ला। हमला लाज लगथे बहिनी। एक सुंदर हवे बहिनी हो, तहन आदमी नी घमंड घला हो जाथे। तू देखे का कथी का तोर भौजी ते बने हो। ये दई अब्बड़ सुंदर हे कथे पांचो। लेन देखान दई। हम नहीं वो, हमला लाज लगथे बहिनी, नवा नवा जाथन तहने। अई, त तहूँ टूरी जात, महूँ टूरी जात, त काबर लजाथस या? हम नहीं वो। देखा, नहीं वो। नहीं वो। देखा। तो मर जबे पट ले। बच गे, बच गे, नहीं तो कच ले खा जाते हम। नी वो, नी वो, का भंग लुखा के भागत। अई ये सरपंच। का हो गे? यहाँ का कर घकमरी मसान ढिला गे हे वो। हे राका खरे हे। काकर घर, जा जिकर घर खबे तिकरे घर डहन जा। अई। गिरधर घर के। देखा तो दाई, देखा तो मरी मसान कथे बहिनी। ये कइसन के होही या? मोर डर लगथे, गोठियाथे फेर। कोने हो? अरे बही, इलत में बना के ला हवो। ये दई मोर करम फाट गे दाई। तोला अउ दुनिया में नी मिलिस होही वो। अरे, दू झन वाले मामला में अब कइसे करबे? जसन मिली तसन धर के लाहूं मैं हा। इला हा। इही हरे। मैं हा तुम्हर कथों बहिनी हो। रंग रूप में ठिकाना नहीं हे, टोनही सोदे बरोबर दिखाथे। त ये का लोग लइका दिही वो? ले देखे, देखे फूफू, देखे वो। का कथे फूफू? टोनही सोदे असन दिखाथे, रंग रूप में ठिकाना नहीं, का लइका दिही वो कथे। मोर सकल ला मत देख रे, सकल वाले सकल ला मत देख। तोर सकल ला मत देख, लइका ल देख, लइका काम दे। सकल ला देखा, सकल वाले ह। तोला जैसे कस का भगवान देते मतलब? हवन या। अरे, हमर घर में कसरो करके लोग लइका खेलना चाहिए, बस। लोग लइका खेलना चाहिए कथा। भगवान ह एक तो नोनी बाबू दिही ते दाई ऊपर गढ़थे, नी ददा ऊपर गढ़थे। तोर असन आगे लइका मार गोल बटो छक छक ले गोरा नार होही। अब भगवान मत करे लइका कोई एकरे असन दिते त मोर जिंदगी उद्धार हो जाही। मोर देखथे का कथे, एकर सन नहीं ते हा फक फक ले रही, अब मोर सन नहीं ते कौआ पिला सन। जैसन भगवान देते सन लइका लोग रही। एकर से तोला का मतलब हे वो? अरे, ते फिकर मत कर, ले लगातार 4-5 दिन लगातार उहाँ ले डोंगरगढ़। Beauty parlour. काबा? रोज के पानी। एकर बर ब्यूटी पार्लर काम नी करे वो। एकर बर मार 2 किलो ला ले निरमा, अउ ला ले तार बरस, अउ छक छक ले दे, तबे काम दिही। हाँ, बने गोठियात हो, बने गोठियात हो। राहत नवा नवा यहाँ तक भस ले भीतरी भीतरा नहीं कहा थे। दुनिया बने गोठियात हे, डौकी डौका। ये दे। गोठिया लो, गोठिया लो। नवा नवा आए घुरघुरा देखो फिकर नहीं हे। राहत नवा नवा तो यहीं बैठे कहीं के। बला एक कनी। ए पाँचो। क्या है बोलो? ये दई वह हिंदी में गोठियात हे। Yes, yes, yes. ये दई वह इंग्लिश घला आथे। Oh my God. कतका पढ़े हस या? कति पढ़े? एमए लोमे। अब्बड़ इंग्लिश बोले जाथे? No, no. तले तोल का कब इंग्लिश में? कोन ला? ये ला। This is my डौका। अलकरहच घला गोठियाथस या। कैसे हो गयो? वतिक पान तो मोला इंग्लिश नइ आय ओ। त ते पढ़ेच नइ हस, कहाँ आही वो? हाँ? भले सकल सूरत में नइ हे त नइ हे जोड़ी, बुद्धि अब्बड़ हे तइसे लगथे। दिमाग हे एकर करा। अब्बड़ पढ़े हे दई। ए, एक ठीक तोला बात बतात हँव। एकर पहले ते का बूता करत रहे होबे वो? ओहो, तोला का फिकर हे वो? तोला का फिकर हे? मैं बताहूँ तोला। अब सीन मैं बता सकूँ भीतरी में। अच्छा। ले चल, चल, चल। दिमाग खराब करथस तभी ले। एक नंबर हे, भला बिलई हे, फेर अच्छा हे। बिलई फेर वो बिलई का हे, क्रिकेट ले हो। अब बिलई से का मतलब, सकल ल का करबे गा? बने राहय कस तो राहय, भगवान के गढ़े कतिक ल हिलबे। एक काम कर। फेर काम बूता ल बने करना चाहिए दई। ओला डायरेक्ट खाना वानवा। एक नंबर वाले पत्ता। सही बात करथे बहिनी हो, मार 15 साल ले आजी हरर हरर कमाए, महल ला बनाए, खेत खार ला बनाए, बपरी आए कहीं नइ करही, नइ करही, रांध के दिही हो। अच्छा, बस सोच झपा। जल्दी जा। आइए पहुंचो। काय दीदी? कइसे खड़े चलत हस या? त कइसे ना हम ऐसे वा? हाथ हाथ तो घुरघुरी। खड़े हो तो खड़े कर। हमर घर सरपंच कहात हे या। हाँ। मैं मीटिंग जाहूँ पार्वती। हाँ। तेकर सेती पांचो ला भात अउ साग ला रंधवा देते कहात रिहिस या। कोन ला, मोला वो? तोला। मीटिंग जात हे वा। त मोला भात रांधे ल कथे। तोला भात रांधे ल कहात हे। त कइसे या बहिनी, मैं तुमला पूछथों या, मैं नवा नवा आय हँव या, ना कते कर चाउर हे, कते कर दार हे, कते कर नून हे, कते कर मिर्च हे, जानत नइ हँव। अब मोला भात रांध कथस या, मैं भात भी रांधों, जाते हैं रांध। ले देखे, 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 देखे आजी, मैं अतिक परबुद्धि थोड़े हँव। चल ना पांचो, कते कर दार हे, कते कर चाउर हे, कते कर शक्कर हे, कते कर चाय पत्ती हे, सारी चीज ल मैं बताहूँ तोला वो। अब मोला बताबे तेकर तिही नइ रांधस वो। भाई, ए नइ आत होही का जी? मोला बतास तेकर तिही रांध डार, जा रांध। आई? मैं रांधे भी नइ आँव तोर घर। त तोर रहत ले मैं रांधहूँ। तोर रांधे के रांध, चुपचाप सुत। आई? एकर बुद्धि छे नास हो गे, कइसे लगथे वो? आते बार हम भात रांधे बहन, ते भात रांध बबा। चल रांधबे वो। हम नइ रांधन, हमला कहिके लाय हे, बइठे बइठे रहबे, बइठे बइठे खाबे, बइठे बइठे सुतबे। ले देखे दीदी हो, ले, वतिक दिन ला कमात कमाए, तुमन बताओ अभी कोन रांधही तेला? वो रांधही नहीं। कइसे करबे बहिनी, मोर किस्मते उसने हे, मोर दिमाग ला खराब मत कर, पांचो चल रांधबे। मैं नइ रांधों, रांधहूँ त रांधहूँ, फेर अभी नइ रांधों। कब रांधबे? मैं रांधहूँ जब रांधहूँ तब। त रांधो नइ कथस, अड़ी कड़ी करो नइ कथस। त तो, ये तो मैं रांध के भरे। चल, आय, देखत भले देख। का करे बात हे मोला? चल, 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 चल। चल रांधबे। काबर रांधबो? तोर खटिया रेंगा दे। हमार तोर बाप भर के रख दे ये तोर घर में। हमार आदमी अभी अंगरी नइ लगा हे। अब ते हमला मारबे? ओ, रांधो नी, गढ़ो नी, रांधो नी, गढ़ो नी करता। मुंह कइसे चरा, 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 चरा चलाथे? ओसे तोर अंग ला चलाता तो। गुरगुरा बिजली कुचल लिस। लालिस बोला, भदाभद, भदाभद मार खवाथे। बइठे, बइठे रहबे, बइठे, बइठे खाबे, ताते तात खाबे, थोथना खाबे। चल ले वो। दाई, मर गया दाई। मर गया दाई। घर में बइठे बइठे खात रहते बने वो। फेर बइठे बइठे खवई नइ पोसात हे अब। अरे दाई, ए घुरघुरही हा जतिक जान के हा ततिक जान के एकर मुंह बाजत हे। मोर हा बाजही त देखबे नहीं का? ए तोर हा का बजाही रे टोरी सोधे। ओकरे सेती मोर तीर में वो धे। खटिया रे गाँव ते एक ठन बात, एक ठन बात हा सोच में नहीं आए। तो छह, तो सात, तो आठ, तो ते बिलाई, ते टंगिया मुके, तो बड़ा हमरा लड़े हे। बहुत जान होगे भैया, मैं देखत हँव वहाँ से। जतिक जान के, ततिक जान के भगा भग मरत हे। मैं कतिक जान देखूंगा। चल ले वो। हाँ, महू नी सखी कहात हवे, महू लाते कछरा। तोला अब मारे भी कछरा नहीं। चल, आ, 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 महू, महू करते हो। हाँ, महू करते। अंधरी मत, तोर जातरी आइगे का रे? तोला नी समझिस ते नी समझिस, एला नी समझिस ते नी समझिस। त ते झगरा होत रहे ते बीच में आके काबर आते तो? बीच में ही मतलब मार खाई। ते बीच में आगे त हम का करबो? रे भाजो। भाई। दिया, का झगरा तुंहर मन के? जल्दी बता। उन धुम मर जबे पट ले। भात रांध, भात रांध किहिस। मैं कहे रहेंव। भात रांध, भात रांध किहिस। कहे रहेंव। किहिस। किहिस। दाई वा, दाई वा। आगे पीछे वो कुछ हवे नहीं। माले गुरगुरा चोरवाई तो। कइसे? भात रांध, भात रांध किहिस, भात बने बता ना। बड़े के हो जी, हमर घर सरपंच मीटिंग जब ये भात रांधे कहिके, त मोर रांधे नी आय, गढ़े नी आय, अइसे कहत ले। ए? त? हाँ वो। ठीक है, आओ। कइसे के? पूछ ले, कहे बस ने वो। कइसे के, कइसे के? कस रे बिलई, नान नान लइका मन बतावत हे, तोला केहे हे, केहे कहिके, हैं? हो, ते बोल। ते जइसे हमर घर में आस ना, तइसे ते हमर घर से सीधा निकल जा। कोन हा? काबर निकलबो? ते दुनिया में जा, तोर बर दुनिया हे, मोर बर संसार हे। हाँ, तोर बर दुनिया हे, मोर बर संसार वाले। लाहत तो, का बोलक निकाले बर लाहस? ते बइठे बइठे खाए बर लाहस। बइठे बइठे खाहूं पे मैं तोर घर ले निकलों, हाँ। हाँ, केहे का हत तेला सोच अब। तब तो देखबे मोर। का केहे? मोर देखही, अब देखबे नहीं कहा। ए, ए बिलई। ये दू दिन बर आए हे। का केहे? केहे हे पूछ। का केहे? जादा झगड़ा हो त बांटा दूं केहे पूछ। हाँ वो। बांटा दूं केहे? बांटा दूं केहे हे। आठ दिन, चार दिन तक तोर का बांटा दी, तोर घर आवते। हम कहीं के ला हे, हम तुंहर संग निरान का मार खात रहे ना वो। दे बांटा। हव ले, मैं कहे रहेंव। मैं एकर संग नी राहंव, भाभी भाई। बांटा, ओ, ते हरे हरा, ठेठी। ते ह साथ वाला। खटिया रे ना ते बिलई, तेरे मुंह। चुपचाप नी रह सकस, संतरी त हूँ, बकबिक, बकबिक करत हस। मैं तोला कहि के लाहूँ ना। आओ। आओ, मैं बंटवारा दूँ, चल ले। दे। ले। दे दे। ले। दे दे। ले ले। हाथ हा सुटत नहीं है, ले ले। ले ले। दे ना। ठीक है, तोला बता का रहे हूँ। दे। सब झन के बीच में बताहूँ, मोर कर 10 एकड़ खेत है। दे। 5-5 एकड़ बांटहूँ। दे ना त। जतिक भांठा धान हवे ना, 5 एकड़ ते एकड़। कइसे, कइसे? बने फरियाद नहीं बताता हूँ गुरु। ए डहन 5 एकड़ खेत ना भांठा वाले। हाँ। ए तोरे। मोरे। ए डहन धनहा खेत ना बहरा वाले 5 एकड़ ते तोरे। बने, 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 बने बाटे। हाँ, बने बाटे। खाबे रे खबड़ी, खा लेबे, खा लेबे। ओ, बने हे, बने का था? हम नवा नवा हन त बनात नहीं बैठे रहन बहिनी। हाँ, हम बहरा नार में हम रहबो, हम भरी बनात नहीं बैठे रहन। बहरा नार हमारे। ले चल ठीक। कइसे लगी? अरे ले बहरा नार तोरे, ठीक हो गया ना? बट, बट, बट देख मत अब। बट, बट देख मत अब। पूरा 2 दिन ना 4 दिन हमर घर ला बिगाड़ दिस। चुप ना वो। घर वाले बात ल कहेस ना। हाँ। इतना बिल्डिंग है हर ढंग के। हाँ। मोरे। ये बिल्डिंग तोरे। अरे वो, बने, बने, बने। ले ना, ले, देख तो नहीं। ए परसानी पर वाले दिखत नहीं। हाँ। झाला टाइप के, झोपड़ी टाइप के। हाँ, होटल वाले। होटल वाले, उही तोरे। ए फुटहा मोर हे, बिल्डिंग एकर हे। एक तो आते भर मुहाटी में बैठा दिस हे, रोगहा बादर ह मोर ऊपर गिरा दिस हे। पानी हवा, पानी गिरा दिस हे, ले देख बचे हूँ, अउ उनसे कते दिन पानी गिरही, मैं काकर का मुली खुसरे जाहूँ ना। अरे। बिल्डिंग हमारे, हाँ, असल मत समझ। अब ले, ले चल, धर ले बे। पाँचों। ले चल, होई तो का? हो गे तो। कहा? कहा? अउ काला बांट बे? अभी असली चीज बचे हे। का चीज हे? मुनगा रुख बचे हे। आई? मुनगा रुख ला हो बांट। एक ठन मुनगा पेड़ हे, वो खड़े हुए दिखत हे। हाँ, देखत हन। ये मुनगा पेड़ ला बांटा लेथस ते हा। हाँ। त ले तो। ओला कइसे बांट डरबे ले बता। बांट दे ना वो तहूँ हा। अरे ले चल, ठीक हे, मुनगा पेड़ तोर हे। हाँ, मोरे, मोरे, मोरे मुनगा पेड़। ठीक हे दीदी हो। जा कर, कल्लू कर ले। बराबर बोलत ला, मुनगा पेड़ तोर हे। मोरे, हाँ, ले का कल्लू कर ले। जतिक फरही ते एकर हे। बने वो। मुनगा पेड़ हा मोर हे, पेड़ हा मोर हे, फर हा एकर हे। फर ला ये चुचरही, मैं पेड़ ला चुचरहूँ। इकर बांटा दे, देख ले घुरघुरहा के। पेड़ हमर हे, देख, होई देबो नहीं देबो। होई तो का वो? हो गे, चल। ले चल दई। कहाँ जाही? आई तो बड़े खेत खार के बांटा होगे, घर दुआर के बांटा होगे, मुनगा रुख के बांटा होगे। सबके अब बांटा। काला बांटबे वो? सबके बांटा। कैमरा ले भैया, कैमरा ले भैया, एकरो बांटा। त एला कइसे बांट? बांटा माने बांटा। एक काम कर ले, एक आध ठन टंगिया मांग के ला ले गांव के मन ला, अउ दू कुटका काट दे वइसे। बांटा। ले बल तिही बांट के बता। नहीं बांटत हे, नहीं बांटत हे, हम बांटबो भैया। कइसे बांटबे? बने बांटबो। कइसे, कइसे, कइसे? बने बांटबो, कनिहा धर के ऊपर मोर हे, मुड़ी धान तोर हे। ए, अंधरी बंटइया, इसने बांटबे, हैं? हल्ला कांड करत हस। आधा तुहर मन के मैं, माने मैं परेशान हो गेंव। न मैं तोर सन में नहीं रह सकों। बांटा हिस्सा हो गे, ते तोर घर जा, मैं मोर। कोई कर मर जबे ते कहाँ जात हस वो? कहाँ जात हस? कहाँ जात हस हमर घर अबे? तोरा ले बिलई। मैं तोर नाम लेके कोई कर फांसी लगा के मर जाहूं ते बने, फेर तुम्हर घर में शकल नहीं दिखाऊं मैं। कइसे, कइसे? मर जाहूं मैं कोई कर ते ठीक रही। मर जाबे? आओ। मर जा, मर, बस बांटा दे। अलग अलग खाबो ते बढ़ी। कोन से मारते ला हाथ दमला रुक देथस, भका भक मारथस, भका भक मारथस। ला तो बइठे बइठे खाबे पांचों। ए मोला बानी मत सिखा, अभी मर के बता दूं मैं। हाँ। कोन हे? ते हाँ। ओ, बानी वाले हस। बानी वाले तो सन रहेंगे तभी तो लौट के नहीं आते। देखत रहो गा, गांव भर के मन पूरा देखो। चल मर। सब झन के बीच में मरत हों मैं। हमर घर में हम रबो, हम एक झन बइठे बइठे खा। बाप रे, आजकल लाथे नरी हा। मैं नहीं मरों, मैं नरी में फांसी लगाऊं नहीं, मैं गोड़ में लगाहूं। भला चार दिन के बाद मरहूं चलही, फेर हिसाब से मरहूं, धीर लगा मरहूं मैं। चल, मुर्गा के रिश्ता रिश्ता निकले हे, उड़ डाल के वो बिलई घर डाल जा पूछूं। मरन दे, मरही दे। आइए पांचों। पाँव बने रही, पनी कोई अंकाल नहीं। राकम कई डौका। कहाँ? हम डराक बर बोया, मार खात हन ते। ओकर भर में जाए बने रहते हो। हमर आत्मा कइसे काट दो हम जानबो। पांचों। काय? फेर अउ जरन डुंडा ले लातस। आई। नाती तुहर घर डहन। आई। पांचों, पांचों लाल हरा। हमर घर डहन वाला जाबो। फेर हमर घर कहाँ नहीं दिखत हे या? त तुहर घर में ठेका ले हो। त तोर मोर का होइसो? आई, हव का दीदी? तोर मोर ते कच्चो। मार रटारट, रटारट मार, इतना मैं पिराक मारे पल्ला भागे घर डहान। हाँ। तोरे सन होत रिस किचिर काटर। मोर सन होत रिस ते बहिनी, मोला कहा, तोर नाम लेके पांचों की दू तीन सोटा लगिस हे। आई। तोर नाम लेके पांचों, मैं बांटा दे हूँ, लकान हो गए, मैं जात हूँ कोई कर मरहूँ। ये मरहूँ, मरहूँ कहा है? मरहूँ कहा है? कते बड़े समझाते तिया। काला समझाबे घुरघुरा लो। आई। मोरो रिश्ता के रहा है? कइसे कहि दे? मोरो रिश्ता के रहा है? जा मर मत मर जा के दे। कते अपन के आदमी ल उसने कथे हो? त मारही त नहीं कबो। कासिया, रिसे रिस में निकले बहिनी। आय, सियान मन के हे रिस खाय, बुध ला बुध खाय, परान ला कहिके। आज हमर पति कोई जगह जाके मर जाही। हाँ। ये हमर का गति होही या? सही बात हे दीदी। कइसे समझे साचो? दीदी। का या? मोर से बहुत बड़ी गलती हो गई वो। बहुत बड़ी गलती कर हाँ, मुंह निकल गए वो। गुस्सा, गुस्सा में कह परे हो। गुस्सा, गुस्सा में आदमी निकल गए। दीदी, सियान मन के हे ते सही बात हे। सुनता म घर हा बनथे, बिम्मत में घर हा बिगड़थे। ये दे जब के लाए तब के झगड़ा के मारे का करबो बहिनी? रात दिन झगड़ा, रात दिन झगड़ा यार। अब गुस्सा गुस्सा महूँ कह परेंव, जा मर जा कहिके। अउ कते डहर निकल गे मरहूँ कहिके। मर हर गे त काकर जाही बहिनी? हमरे तो जाही दीदी। दीदी, सियान मन कहे वो, जेकर पति हे तेकर गति हे। गति, गति। सुना, जेकर पति नहीं हे तेकर कोई गति नहीं। कोई गति नहीं हे यार। दीदी। पांचू। हाँ। पति हे त मांग भर सिंदूर हे, सिंदूर हे बहिनी। चूड़ी या। हाँ यार। तोर में कहाँ चूड़ी हे? ते कहाथस सही बात हे। मांग में पति रथे त सेंदूर रथे, पति रथे त हाथ में चूड़ी रथे। तोर में चूड़ी हे त मोर में चूड़ा हे। भाई, ले पांचू, अभी बाजार के दिन जाके पहिनहूँ पांचू। पहनबो दीदी। ए भगवान से विनती कर पांचू। हाँ। हमर पति कहाँ हे ते बहिनी? दीदी। का या? सही बात हे बहिनी, एक काम करथन, आप दोनों बहिनी सुनता से गोठियात हव। हाँ या। ओसने सुनता से रबो। रबो। कहाँ गे हे आदमी तेला पता लगाबो। पता लगाबो पांचू। तभे गाँव मन बने कही बहिनी। बने कही, हमर जिनगी के उद्धार होही, हमर पति परमेश्वर ह मिल जाही। एक काम कर, ते डहन जा, अब मैं जात हूँ, का कहते? ले पांचू। मुरमुंदा मोड़ में। हाँ, पांचू। चल बहिनी, गुस्सा गुस्सा में कहि परे हों, मर जा कहिके, जा कोई कर मर गे त मोरे जाही, तेकर ले पति बिना जग अंधियार हे बहिनी। जात हों, अपन पति कन्होरा हे, खोरवा हे, पता कर लेत हों। कते जंगल, कते झाड़, कहाँ होबे डोकरा, ओ, कहाँ होबे डोरी, ओ, कहाँ होबे डोरी, ए डहन तो दिखत नहीं बहिनी, मुरमुंदा चौक में देखथों, दिखे नहीं वो। कते डहन निकल गे वो? मोला लगथे ओकर आगे निकल गे, सही जादा होही ते। का गाँव कथे, ओ पार पिए खाए जाथे ते वो? मेढ़ा, मेढ़ा, का ठिकाना, पिए खाए चल दिस होही, उहाँ जाके सुत गिस होही ते। पता लगा लेथों, जाके देख लेथों। कहाँ होबे डोरी? ये दादा, ये दाई, कोन हे सुते वो? यहाँ तो दाई पी खा के सुते, ये मन से सुते वो। तीर में जाके देख लेथों बहिनी, कोन हे, कोन हे तेला, का ठिकाना हमरे घर जाके पी खा के गुस्सा गुस्सा में सुते होही ते। काबर गुस्सा गुस्सा में निकले, कोई कर पी लेथों, सुत जाथों, सुत गे होही, ओ जाके उठा लेथों। ये दादा! मोरे करम फाट गे जोड़ी। मैं का करी रे, का करी डारेंव राजा, मोला कोन खवाही खाजा? पांचू! ये दीदी मर गे वो। का मरे वो? कइसे हो गे? फांसी लगा दे वो। ए, मोला कइसे छोड़ के चल दे राजा? मोला संगे लगा लेते जोड़ी। गला बंद हो गे। उठ ना जोड़ी। मोला रोवन दे दीदी, ते रो रो। ले रो बहिनी, मोर छाती मुड़ी पिरावत हे। ते कइसे मर गे जोड़ा, मोला कोन चघाही घोड़ा? इहाँ में अरे वाह रे बिलई। ओकर आँखी नइ दिखिस, नइ दिखिस, तोर आँखी काबर नइ दिखिस? रोवई रोवई के मारे नइ देख पाँव जी। कहाँ खुसर गे? कहाँ खुसर गे? मोला जीते जी आज मुंडी कर। मुंडी वाले। कस रे बिलई। जतिक के ले तोला मैं तोर घर में नहीं लात, अतिक के मोर घर के हलाकान कर डरे। आजकल हेर के मारत हस जोड़ी। धर तो पाकी सुना देवा। चिल्ला मत ते। ए! उधर तू मर जाबे पट ले। बने लगिस तोला? अतिक सुंदर हमर घर, अतिक सुंदर हमर घर दुआर। चार दिन हमर घर में का नहीं आस, हमर जिंदगी बर्बाद कर देते। अच्छा लगिस तोला? बने लगिस? पकड़ एला। तोर शादी जुड़ाइस। संत में गोड़ में लगा पारे फांसी। अउ टेंशन में कोई नरी में लगातेंव, नहीं तो मैं मर जातेंव। मोर तला लेके जातेव। तुंहर मन के का जातिस? तुमन तो बड़ा एकदम महाप्रसाद बदे सन दीदी, बहिनी कहा। यही मत कर। उससे तुम मर जाबे दीदी। काया। दीदी, आज हमन बहुत बड़े गलती करेन दीदी। बहुत बड़ी गलती कर पारेन पाँचू। दीदी, आज हमन देख तो बहिनी, दोनों बहिनी सुनता से हवन। आज बांटा हो गेन तिहां दोनों बहिनी सुनता से हवन। हाँ भैया। आज इतना सुनता से रहतेन बहिनी, सुम्मत से रहतेन, काबर हमर आदमी, हमर घर बिगड़तिस बहिनी? नहीं बिगड़तिस। आज घर ह टुकड़ा टुकड़ा होगे बहिनी, खेत खार टुकड़ा टुकड़ा होगे, गुस्सा गुस्सा में आदमी फांसी में निकल गिस बहिनी। निकल गिस। आज बच के गोड़ में फांसी लगा ली त बच गे दीदी। सहीच के नरी फांसी लगा लेती त काकर जातिस दीदी? हमरे जातिस या। हमरे जातिस बहिनी। दीदी, पति एक देवता होथे, पति परमेश्वर होथे, पति अपन भगवान होथे दीदी। आया। कथे ना, पति कोई डाले आथे, एक लोटा पानी, एक जबान कथे बहिनी, लेकिन हम आज तक कसल ला नहीं जाने दीदी। पति ला त हम नाना गति कर परेन बहिनी। नाना गति के जैसने बात तैसने बोलेन बहिनी। दीदी, आज गलती करेन त करेन मोर बहिनी, आज के बाद अइसन गलती नहीं करन दीदी। नहीं करन पाँचू। अपन आदमी कनवा रहय चाहे खोड़वा रहय दीदी, अपन पति पति हे दीदी। आज के बाद अइसन गलती नहीं करन, इही पति के पूजा ला करबो, तभे हमन उद्धार होबो बहिनी। पाँचू। हाँ जोड़ी। पार्वती, जतिक पन तुम मन सुम्मत ले रहू ना, कहावत न सुनेस ना? हाँ वो। बड़े बड़े संत मन रामायण पढ़े बर आवत हे इहाँ मन। जहाँ सुमति तहाँ संपत्ति लाला, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निराला। सुम्मत से घर सब बनथे, कुम्मत से घर बिगड़ जाथे। अबे यार। आज के बाद तुमला झगड़ा लड़ाई नहीं होना है, संग में चलो, सब झन मिलके एक संग रहिबो, तुमला मैं माफ कर देता हूँ। दीदी हो, मोर से बहुत बड़े गलती होइस हे बहिनी। जतिक के मैं घर में नहीं आया, ततिक के झगड़ा के मारे हमर घर टुकड़ा टुकड़ा होगे बहिनी। मैं हा गलती करेंव त करेंव दाई हो, तुमन अइसन गलती मत करू महतारी हो। अपन पति ला एक देवता के समान मानहू, कोई डाले आथे एक लोटा पानी एक जबान ला दुहू बहिनी। मैं करेंव तइसन गलती तुमन मत करू बहिनी हो, मैं गलती करेंव तुमन मोला माफ करू बहिनी हो। ले चलो। पति के सेवा ला कर लेथंव। चल बहिनी पूजा कर लेबो। अपनी पति के पूजा करके पूजा करो दिन रात वो बहिनी मोर, पति होथे 16 सिंगार, ओ बहिनी मोर, राजा होथे 16 सिंगार। पति होथे 16 सिंगार, ओ बहिनी मोर, राजा होथे 16 सिंगार। पति होथे 16 सिंगार, ओ बहिनी मोर, राजा होथे 16 सिंगार। पति 16 सिंगार, ओ बहिनी मोर, राजा होथे 16 सिंगार। दीदी वो। काय पाँचू? दीदी, मोला कोई कर लेग ना वो। आई कइसे या? मोला कइसे कइसे लागथे दीदी। आई। हॉस्पिटल लेगते का कथों वो। हमला भगवान चिल दिस तइसे लागत या। आई। हमर से नवा सगा ये अवइया कथे। सती बहू। सब झन ला नेवता हे, सब झन हमर घर आहू। मने झारा झार नेवता रही। हेलो, संगी हो, ए रे दू सौत के झगरा, संगी हो, दू सोत के भी झगरा बिछड़ जाथे ना, विकराल रूप ले लेथे। धन दौलत का सारी जिंदगी बर्बाद हो जाथे। आप सबला निवेदन करत हों, भैया मन ला खास करके, दू झन के बीच में कभी मत रहना, नुकसानदायक हे, सारी जिंदगी बर्बाद हो जाही। भैया, हो गए?